एखन अपने सब सुन रहल छी आरके म्यूजिक के प्रस्तुति। आलू के दाम बढ़ल कोरोना के अइला से, प्याज के दाम बढ़ल कोरोना के अइला से, बंद दुकान भइल कौन भइल दुकान भइल रे। आलू के दाम बढ़ल कोरोना के अइला से, प्याज के दाम बढ़ल लॉकडाउन भइला से, गरीब परेशान भइल जान गइल मान गइल रे। आलू के दाम बढ़ल कोरोना के अइला से, प्याज के दाम बढ़ल लॉकडाउन भइला से, लॉकडाउन भइला से। डीजे विकास एखन अपने सब सुन रहल छी आरके म्यूजिक के प्रस्तुति। हल्दिया मिर्चा किनाई कैसे न मिली स्वाद खाना खाई कैसे हो खाई कैसे। हल्दिया मिर्चा किनाई कैसे न मिली स्वाद खाना खाई कैसे हो खाई कैसे। सुनेली गाड़ी औरत खिचड़ी बनैला से, आलू के दाम बढ़ल कोरोना के अइला से, प्याज के दाम बढ़ल कोरोना के अइला से। कोरोना एखन अपने सब सुन रहल छी आरके म्यूजिक के प्रस्तुति। विकास दिन कैसे कटी हो कैसे कटी, संजय प्रेमी कैसे महीना कटी हो महीना कटी। विकास दिन कैसे कटी हो कैसे कटी, संजय प्रेमी कैसे महीना कटी हो महीना कटी। रोए निरंजन 14 अप्रैल देखा भइला से, आलू के दाम बढ़ल कोरोना के अइला से, प्याज के दाम बढ़ल लॉकडाउन भइला से, आलू के दाम बढ़ल कोरोना के अइला से, प्याज के दाम बढ़ल लॉकडाउन भइला से। बाय आरके म्यूजिक।